श्री। सामान कुछु जा किराना सामान लेके लाबे, राशन सामान। पूरा एक साथ 15 दिन के सामान ला लाके भरे रहों मैं हा। कतका धरे रहे हस? पूरा 100 रुपया के लाने रहों मैं हा। हाँ? जी बस सेबे कुछ नहीं है, काला बनाहूँ? बस 100-100 रुपया के सामान ला तैं जल्दी खतम कर डरेस तैं हा। आज तक कोनो घर में 100 रुपया के सामान ला नहीं भरे, अउ तैं पूरा खतम कर डरे हस 100 रुपया के सामान ला। चल जा लेके ला। अच्छा, नहीं, कामा लेके लाहूँ? पहलवान हरों कथस का, मोहल्ला? पहलवानी से थोड़े बन जाही। भले मोहल्ला के मैं बाप हरों त का हो गया? अबे, वो वाला बाप नहीं बोलत हूँ, दादागिरी वाला बाप बोलत हूँ। ले, ठीक है, जैसे भी हो, लेके आ जाऊँ मैं। इसने मिल जाही, मोहल्ला में जाऊँ तो। तो भर भर के देतेंव ओला, भर भर के देतेंव, चुंगड़ी में भर भर के देतेंव ओला। साला आज बब्बड़ हाथ ह खुजलात यार, कोनो दे देतेंव अच्छा बता बद, बोरी में भर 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 के देतेंव। साला कोनो मिल जातिस ओला साले ला, देख खुजलात हे मोर हाथ आज। कोनो त आतिस, कोनो आतिस तो भर भर के देतेंव ओला। भर भर के देतेंव, चुंगड़ी में भर। इही घर तो हरे लगथे, राशन दूँ का चिल्लात हे। भैया। हाँ। भैया, दूँ कहेस का गा? आ अंदर आ, आ दूँ, आ, आ अंदर आ। मैं तो राशन देवाथे कहिके आ रहा हूँ भैया। No, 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 no. पूरा मारा मार। मैं लात रहिसे तो कोनो बराबर मारतेंव, बोरी भर भर के देतेंव, वैसे क्या सोचा? राशन देवाथे कहिके सुने तो मैं। हाँ, ले, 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 कोई बात नहीं, मैं तोर पूर्ति कर देथों भाई, तोर राशन दे देथों मैं, हाँ, काबर मोर हाथ के खुजली भी चल दिस, तोला राशन भी दे देथों, ला। राशन देथे, पूरा कोनो मार डरे रे भैया, अपन काय हाथ के खुजली निकालत हों कहिके। चल साला, भले मार खाओं का हो गया, राशन अब मिलही। ये ले, पूरा भर के दे दे तोला। हाँ भैया। ठीक, ठीक। ये, अब वो हाथ के खुजली भी चल रही, ठीक है? ले तैं जा। चल साला, अरे मार खा खा, राशन अब मिल गया। और वो कुछ कहीं गिर गिर हमका बोल दूँ। ले ले, ले आ तोर बर राशन तोर पूरा सामान ला। ला डरेस राशन? हाँ, पूरा ले आ, एक झोला भर के ला दे तोर बर पूरा। अरे काय तोर मुंह में कोई मारे पीटे हे का? कैसे दिखत हे? नहीं, कौन मोला मारही पीटही बे? भगवान आदमी को मार लाल लाल। अरे वो थोड़ा सा आधा रास्ता में ऐसे गिर गया तो लग गई सोई थोड़ा सा। मोला कौन मारही? काकरो हिम्मते नहीं हो सके मोला मारे के, मोला कौन मारही? साला पहलवान आदमी कोई मारही? ऐसे टाइप के बोला था सो। थोड़ा सी राशन का मिली, अते मारिस साले यार। प्रेम सीजी राजिम कॉमेडी को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करें। साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाएं।